संगवारी हो, कोई ले छोड़ा नहीं जाए, चाहे कोई ले बक्सा नहीं जाए, सब ले एक एक पकड़ के सब ले का रेला जाही, ठीक है, मोर आईडी के माध्यम से सब ला रेला जाही, सब ला, चाहे वो गाली बकने वाला कॉमेडियन रहे, चाहे जिस्म दिखाने वाले लड़की कलाकार रहे, चाहे वो अश्लीलता फैलाने वाला सिंगर रहे। अभी रिसेंट के गाना सुना है, वीडियो पहले देखा तुम्हें। एक घाव मैं देथों तोर मन नहीं भरे, दू घाव मैं देथों त अउ दे कहे। का कहथे हा? एक घाव मा राजा मन नहीं भरे, दू घाव देथों त अउ दे कहे। काला अउ दे कहे नोनी, हैं? काला अउ दे कहथे वो बता ना। तोर कना काला अउ दे कहथे ना? हाँ, तुमन के चल, एला वो का साग भात वाला सिस्टम, ठीक है, लेकिन मोला झन सताबे राजा रात म। वीडियो दिन के शूटिंग होए हे, दिन के बने हे, झन सताबे राजा रात म। ये कौन से अब टॉपिक आ गया हाँ बीच में, एक समझा थे, मतलब का कहना चाहत हे तुमन सब समझा थे पब्लिक मन। अब तुहरोच मन का माँ बाप होही, ठीक है, या तोर भाई बहन होही, जब देखत होही वीडियो ला, गाना सुनत होही ना। हाँ, तुमन छत्तीसगढ़ ला एक दिन ना छत्तीसगढ़िया हवा सबले बढ़िया हवा वाला डायलॉग ला तुमन रेल दहा। अब ये डायलॉग ले हा छत्तीसगढ़ में कि छत्तीसगढ़िया हवा सबले घटिया हवा। तुमन के चक्कर में जो अश्लीलता फैलाने वाला कलाकार है, ये मन के चक्कर में छत्तीसगढ़ हा सबले घटिया होही एक दिन।